महाशक्तिये नमः महेश्वर्ये नमः महाकाल्ये नमः महालक्ष्म्ये नमः महासरस्वत्यै नमः। ॐ सत्यशीलताय नमः नम्रताय नमः कृतज्ञताय नमः धृत्यै नमः अभिप्साय नमः ग्रहणशीलताय नमः अग्रगत्यै नमः निर्भयताय नमः साधुताय नमः उदारताय नमः समताय नमः शान्त्यै नमः नमः नमः। Om Sri Aurobindo Mira, open my mind, my heart, my life to your light, your love, your power in all things. May I see the divine. मोर मन मोर हृदय मोर जीवन को तुमर आलोक तुमर प्रेम तुमर शक्ति प्रति खोली धर। प्रत्येक वस्तुरे मु जेपरी भगवान को दर्शन करे। करुणामयी माँ परम प्रभु श्री अरविंदଙ୍କ चरण कमल रे मोर अनंत कोटि प्रणाम जनाउछि। आज ही सांध्यकालीन अधिवेशन रे उपस्थित थिबा समस्त मातृप्रेमी और मातृ अभिष्ट अपा भाई माननकु मोर हृदय प्रणाम जनाउछि एवं आजिर समस्त कुनि कुनि कलिका माननकु मोर अनेक अनेक स्नेह भरा श्रद्धा भल पाइबा और अनेक अनेक शुभेच्छा। यही पवित्र मासर शुभ अमृत बेलारे मधुमयी दिव्यजननी मांक जन्म मासरे आयोजित हेथिबा स्वतंत्र कार्यक्रम 18तम दिवस रे आज आमे उपनीत होइछे। अति सुचारू और सुंदर रूपे मांकर अपार कृपारू 17टी दिन बीती जाइछि। जाहु एही कुनि कुनि कलिका मानक ठारू हमको अनेक अनेक किछि शिक्षा मिलुछि। एही कार्यक्रम पई मांक निकटरे कृतज्ञता भरा प्रणति। माँ ही आजिर कार्यक्रम को परिचालन करंतु यह मांक निकटरे मोर प्रार्थना। आजिर ही पाठचक्र को आगे नवा पई आम साथी रे अछंती आमर कुनी भूणी हितमयी अपा अरुश्री अपा सुदीक्षा अपा आउ आम साथी रे आउ कुनी भाई दुई जन अछंती जे कि अरु भाई और स्वरूप भाई। समस्त को मो हृदय स्वागत जनाउछि। आसंतु वर्तमान आमे आमर ही स्वतंत्र सुंदर कार्यक्रम को आरंभ करिबा। दिव्यजननी मां निकटरे
आमे प्रणाम जणाई प्रथम सोपान को आगे जीवा। माँ ही देवी, माँ ही दुर्गा, माँ ही दुर्गति नाशिनी, करुणामयी से कृपामयी स्नेहमयी दिव्य जननी को आह्वान करिबा। वर्तमान मु कुनी भूणी हितमय अपांको अनुरोध करुछि, अपा मां को पाखरे निजको समर्पित रखी आजिर एही दुर्गा स्तोत्र पाठ करंतु। हितमय अपा। दिव्य जननी माँ परम प्रभु श्री अरविंदଙ୍କ पाद तले पाद पद्मरे अनंत कोटि प्रणाम जनाउछि। ऑनलाइन पाठचक्र उपस्थित थिबा समस्त कुनी कुनी अपा भाई मानंकु भल पाइबा तथा गुरुजन मानंकु मोर भक्तिपूत प्रणाम। वंदे मातरम। श्री अरविंद दुर्गा स्तोत्र। मातः दुर्गे सिंहवाहिनी सर्वशक्तिदायिनी मातः शिवक्ति तोर सत्यंश जात आंबे माने भारत वर्षर युवक गण तोर मंदिर रे आसीन प्रार्थना करुछु। शुण मातः एही भारत वर्षे आविर्भूत हुआ प्रकाश हुआ। मातः दुर्गे जुगे जुगे मानव शरीर रे अवतीर्ण होई जन्मे जन्मे तोर ही कार्य करी तो आनंद धाम रे फेरी जाऊ। एथर भी जन्म होई तोहरी कार्य रे ही आंबे माने ब्रती। शुण मातः एही भारत वर्षे आविर्भूत हुआ सहाय हुआ। मातः दुर्गे सिंह वाहिनी त्रिशूल धारिणी वर्म आवृत सुंदर शरीरे मातः जयदायिनी तो प्रतीक्षा रे भारत रहिअछि। तोर सही मंगलमयी मूर्ति देखिबाकू उत्सुक। शुण मातः एही भारत वर्षे आविर्भूत हुआ प्रकाश हुआ। मातः दुर्गे बलदायिनी प्रेमदायिनी ज्ञानदायिनी शक्ति स्वरूपिणी भीमे सौम्य रुद्ररूपिणी जीवन संग्रामे भारत संग्रामे तोर प्रेत योद्धा आंबे माने दियमा प्राणे मने असुरर शक्ति असुरर उद्यम दियमा हृदय रे बुद्धि रे देवचरित्र देवज्ञान। मातः दुर्गे जगश्रेष्ठ भारत जाति निबिड़ तिमिर रे आच्छन्न थिरा तू ही मातः गगन प्रांत रे अल्प अल्प उदय होउछु। तोर स्वर्गीय शरीर तिमिर विनाशिनी आभारे उद्धार प्रकाश होला। आलोक विस्तार कर मातः तिमिर विनाश कर। मातः दुर्गे श्यामला सर्वसौंदर्य अलंकृता ज्ञान प्रेम शक्तिर आधार भारत भूमि तोर विभूति आजी पर्यंत शक्ति श्रहण रे आत्मगोपन करिथिला। आगत सही जुग आगत सही दिन जेतेबेले समग्र विश्वर भारस्कंदरे बहन करी भारत जननी उठुअछि। आस मातः प्रकाश हुआ। मातः दुर्गे तोर संतान आंबे माने तो प्रसाद रे तो प्रभाव रे महत् कार्य महत् भावर उपयुक्त हेउ। हे मातः विनाशकर क्षुद्रता विनाशकर स्वार्थ विनाशकर भय। मातः दुर्गे काली रूपिणी निर्मुंड मालिनी दिगंबरे कृपाण पाणी देवी असुर विनाशिनी क्रूर निनादरे अंतस्तरिपु विनाश कर। गोटे भी जेपरी आंभ मानक मध्यरे जीवित रही न पारे विमल निर्मल जेपरी हेउ एही प्रार्थना मातः प्रकाश हो। मातः दुर्गे स्वार्थ भय क्षुद्र स्वार्थरे भ्रमाण भारत। हे मातः आंभ मानकु महत् कर महत् प्रयासी कर उदार चेता कर सत्य संकल्प कर जेपरी आउ अल्पासी निश्चेष्ट अलस भयभीत न हो। मातः दुर्गे जोग शक्ति विस्तार कर आमे ही तोर प्रिय आर्य संतान आंभ मानक मध्यरे लुप्त शिक्षा चरित्र मेधाशक्ति श्रद्धा भक्ति तपस्या ब्रह्मचर्य सत्य ज्ञान विकास करी जगतरे वितरण कर। मानव स्वहे दुर्गति नाशिनी जगदम्बे प्रकाश हुआ। मातः दुर्गे अंतस्तरिपु संहार करी बाहरर बाधा विघ्न निर्मूल कर। बलशाली पराक्रमी
ଉନ୍ନତ ଚେତା ଆର୍ଯ୍ୟ ଜାତି ଭାରତର ପବିତ୍ର କାନନେ ଉର୍ବର କ୍ଷେତ୍ରେ ଗଗନ ସହଚର ପର୍ବତ ତଳେ ପୂତ ସଳିଳା ନଦୀ ତୀରେ ଏକତା ପ୍ରେମ ସତ୍ୟ ଶକ୍ତି ଶିଳ୍ପ ସାହିତ୍ୟ ବିକ୍ରମ ଜ୍ଞାନରେ ଶ୍ରେଷ୍ଠ ହୋଇ ନିବାସ କରୁ। ମାତୃଚରଣରେ ଏହା ହିଁ ପ୍ରାର୍ଥନା ପ୍ରକାଶ ହବ। ମାତଃ ଦୁର୍ଗେ ଆମ୍ଭମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଯୁଗ ବଳରେ ପ୍ରବେଶ କର। ଆମ୍ଭେମାନେ ହୋଇ ଉଠିବୁ ତୋର ଯନ୍ତ୍ର ଅଶୁଭ ବିନାଶୀ ତରବାରୀ ଅଜ୍ଞାନ ତିମିର ବିନାଶୀ ପ୍ରଦୀପ। ହେ ମାତଃ ଭାରତର ଯୁବକଗଣଙ୍କର ଏହି ବାସନା ପୂର୍ଣ୍ଣ କର। ମନ୍ତ୍ରୀ ହୋଇ ଯନ୍ତ୍ର ଚଳାଅ ଅଶୁଭନ୍ତ୍ରୀ ହୋଇ ତରବାରୀ ଘୁରାଅ ଜ୍ଞାନ ଦୀପ୍ତି ପ୍ରକାଶିନୀ ହୋଇ ପ୍ରଦୀପ ଧର ପ୍ରକାଶ ହୁଅ। ମାତଃ ଦୁର୍ଗେ ତୋତେ ପାଇଲେ ଆଉ ବିସର୍ଜନ କରିବୁ ନାହିଁ। ଶ୍ରଦ୍ଧା ଭକ୍ତି ପ୍ରେମର ଡୋରରେ ବାନ୍ଧି ରଖିବୁ। ଆସ ମାତଃ ଆମ୍ଭମାନଙ୍କ ମନ ପ୍ରାଣ ଶରୀରରେ ପ୍ରକାଶ ହୁଅ। ବୀର ମାର୍ଗ ପ୍ରଦର୍ଶିନୀ ଆସ ଆଉ ବିସର୍ଜନ କରିବୁ ନାହିଁ। ଆମ୍ଭମାନଙ୍କ ସମଗ୍ର ଜୀବନ ହେଉ ନିରବଚ୍ଛିନ୍ନ ମାତୃପୂଜା। ଆମ୍ଭମାନଙ୍କର ସକଳ କାର୍ଯ୍ୟ ଅବିରତ ପବିତ୍ର ପ୍ରେମମୟ ଶକ୍ତିମୟ ମାତୃସେବା ପ୍ରତି ହେଉ ତାହା ହିଁ ପ୍ରାର୍ଥନା। ମାତଃ ଭାରତରେ ଆବିର୍ଭୂତ ହୁଅ ପ୍ରକାଶ ହୁଅ। ମା ଭଉଣୀ ଗୀତମୟୀ ଅପାଙ୍କର ଦୁର୍ଗା ସ୍ତୋତ୍ର ପାଠ ବହୁତ ସୁନ୍ଦର ଥିଲା। ଏମିତି ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଆମେ ଦୁର୍ଗା ସ୍ତୋତ୍ର ପାଠ କରିବା ଏବଂ ଅନ୍ତରର ଗଭୀର ପ୍ରଦେଶରେ ମାଙ୍କୁ ଉପସ୍ଥାପନ କରିବା। ଦୁର୍ଗା ସ୍ତୋତ୍ର ସହିତ ମାଙ୍କର ଅନ୍ୟାନ୍ୟ ପୁସ୍ତକ ବି ପାଠ କରିବା। ଏହି ଅଭ୍ୟାସ ଜାରି ରଖିବା। କୁନି ଭଉଣୀ ଗୀତମୟୀ ଅପାଙ୍କୁ ଅଶେଷ ଅଶେଷ ଧନ୍ୟବାଦ। ଏବେ ଆମେ ଦ୍ୱିତୀୟ ସୋପାନକୁ ଯିବା। ତ ଏବେ ଆମର ପ୍ରେୟାର୍ସ ଆଣ୍ଡ ମେଡିଟେସନ ଧ୍ୟାନ ପ୍ରାର୍ଥନା ପାଠ କରିବାକୁ ଯାଉଛନ୍ତି। ଆମ ପାଖରେ ଅଛନ୍ତି କୁନି ଭଉଣୀ ଅରଶ୍ରୀ ଅପା। ଅରଶ୍ରୀ ଅପାଙ୍କୁ ମୁଁ ସ୍ୱାଗତ ଜଣାଉଛି। ଏବେ ଧ୍ୟାନ ପ୍ରାର୍ଥନା ପଠନ କରିବେ ଅରଶ୍ରୀ ଅପା। माँ करुणामयी माँ परम प्रभु श्री अरविंदଙ୍କ ପାଦ ପଦ୍ମରେ ମୋର ଅନନ୍ତ କୋଟି ପ୍ରଣାମ ଜଣାଉଛି ତଥା ପାଠଚକ୍ରରେ ଉପସ୍ଥିତ ସମସ୍ତ ମାତୃଭୂଷୁ ଅପଭାଇଙ୍କୁ ମୋର ପ୍ରଣାମ ବନ୍ଦେ ମାତରମ୍ ତଥା ପାଠଚକ୍ରକୁ ପରିଚାଳନା କରୁଥିବା ରଚିତା ଅପାଙ୍କୁ ମୋର ପ୍ରଣାମ। ଧ୍ୟାନ ଓ ପ୍ରାର୍ଥନା ଜାନୁଆରୀ 30, 1914। ମୋ ଭିତରେ ଯାହା କିଛି ସଚେତନ ସେ ସବୁ ଅବାଧରେ ତୋର। ଏବେ ମୁଁ ଧୀରେ ଧୀରେ ଏବଂ ସର୍ବଦା ଚେଷ୍ଟା କରିବି ଯେପରି ଆହୁରି ଭଲ ଭାବରେ ସେହି ମଗ୍ନ ତଳ ଅବଚେତନକୁ ଜୟ କରିବାରେ ଯାହା ବର୍ତ୍ତମାନ ବି ଅନ୍ଧକାରଚ୍ଛନ୍ନ। हे ପ୍ରେମର ଦିବ୍ୟ ପ୍ରଭୁ ଚିରନ୍ତନ ଶିକ୍ଷାଦାତା ଆମ ଜୀବନକୁ ତୁ ଚଳାଇ ନେଉଛୁ। ଆମ୍ଭେମାନେ କେବଳ ତୋ ମଧ୍ୟରେ ଓ ତୋରି ନିମନ୍ତେ ଜୀବନ ଧାରଣ କରିବାକୁ ଚାହୁଁ। ଆମର ଚେତନାକୁ ଆଲୋକିତ କର, ପଥ ଦେଖାଇ ନେଇ ଚାଲ। ଆମର ଯେତେ ସାମର୍ଥ୍ୟ ରହିଛି ପୂର୍ଣ୍ଣ ମାତ୍ରାରେ ତାହା ଯେପରି ଆମେ ପ୍ରୟୋଗ କରିପାରୁ। ଆମର ସମସ୍ତ ଶକ୍ତି ଯେପରି ନିୟୋଗ କରିପାରୁ କେବଳ ତୋରି ସେବାରେ। ସମସ୍ତଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ ମା। ଅଶେଷ ଅଶେଷ ଧନ୍ୟବାଦ କୁନି ଭଉଣୀ ଅରଶ୍ରୀ। ଅରଶ୍ରୀ ଅପାଙ୍କର ଆଜି ଏହି ଧ୍ୟାନ ପ୍ରାର୍ଥନାରେ କିଛି ସମୟ
ଆମେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହଜି ଯାଇଥିଲୁ ଏହି ସୁନ୍ଦର ପରିସର ଭିତରେ। ଏମିତି ଆମେ ଧ୍ୟାନ ଓ ପ୍ରାର୍ଥନା ଡେଲି ପଢିବା, ତା ସହିତ ଅନ୍ୟାନ୍ୟ ସବୁ ପୁସ୍ତକ ଯେମିତି ଦୁର୍ଗା ସ୍ତୋତ୍ର ହଉ, ଆଦର୍ଶ ଶିଶୁ ହଉ, ମା ବହି ହଉ ଓ ଅନ୍ୟାନ୍ୟ ପୁସ୍ତକାବଳୀ ମଧ୍ୟ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ କିଛି ସମୟ ମାଙ୍କର ଏବଂ ପ୍ରଭୁଙ୍କର ପୁସ୍ତକ ପଢି ଆମେ ସମୟ କଟେଇବା। ଏବଂ ଆଉ ଗୋଟେ କଥା, ନିଶ୍ଚିନ୍ତ ଦିନ ଭିତରେ 1 ଘଣ୍ଟା ହଉ ବା ଅଧଘଣ୍ଟା ହଉ ଆମେ ଆମ ଡେଲି ରୁଟିନରେ ଏଇ ପାଠଚକ୍ରକୁ ଆଡ୍ କରିବା। ଯେମିତିକି ଆମେ ମର୍ଣ୍ଣିଂରୁ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ସମସ୍ତେ ବ୍ରସ୍ କରୁଛେ, ଦେନ୍ ଆମର ସବୁ କିଛି ଡେଲି ୱାର୍କ କରୁଛେ, ତ ସେଇ ଟାଇପର ଯଦି ଆମେ ଦିନେ ବ୍ରସ୍ଟା ନ କରୁଛୁ ତାହେଲେ ଆମକୁ କେମିତି ନା ଅନେଜି ଫିଲ୍ ହୁଏ। ତ ସେମିତି ଆମେ ଏଇ ପାଠଚକ୍ରରେ ଏମିତି ନିଜକୁ ସଜାଇଦବା ଯେମିତି ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଏଇ ପାଠଚକ୍ର ଆମ ସହିତ, ପାଠଚକ୍ରରେ ଆମେ ଜଡିତ ରହିବା। ଯଦି କୋଉ ଦିନ ଆମେ ପାଠଚକ୍ରଟି ନ କରୁଛେ, ଯେମିତି ଆମ ଭିତରେ ଗୋଟେ କମ୍ପନ ସୃଷ୍ଟି ହବ, ଆଜି ମୁଁ କିଛି ଗୋଟେ ଛାଡି ଦେଇଛି କି, ଆଜି ମୋର ଗୋଟେ କିଛି କାମ ରହିଯାଇଛି କି, ତ ସେହି ଆମ ଭିତରୁ ଏକ ସ୍ପନ୍ଦନ, ଆମ ଭିତରୁ ଏକ କମ୍ପନ ସୃଷ୍ଟି ହବ। ତ ତେଣୁକରି ଆମେ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଆମ ଡେଲି ଲାଇଫ ବା ଡେଲି ରୁଟିନରେ ଏଇ ପାଠଚକ୍ରକୁ ଆଡ୍ କରିବା। ଆମ ଭିତରେ ଫିଲ୍ଡ ଆସିବା ଦରକାର ଯେ ମାଙ୍କୁ ଆମେ ଆମ ଜୀବନର ସାଥୀ କରିବା, ତ ମାଙ୍କୁ ନେଇ ଆମେ ଆଗକୁ ଚାଲିବା ଆଉ ମା ହିଁ ଆମକୁ ପଥ ଦେଖେଇଦେବେ। ସେଇ ମା ହିଁ ଆମର ହାତ ଧରି ଆମକୁ ଆଗେଇ ନେବେ। ତ ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଆମର ତୃତୀୟ ସୋପାନକୁ ଆଗେଇବା। ତ ଏବେ ଆମ ପାଖରେ କୁନି ଭାଇ ଅରୁଣ କୁମାର ଭାଇ ଅଛନ୍ତି। ମୁଁ ଅରୁଣ କୁମାର ଭାଇଙ୍କୁ ସ୍ୱାଗତ ଜଣାଉଛି। ଭାଇ ଏବେ ଏଇ ମନ୍ତ୍ରମୟୀ ସାବିତ୍ରୀ ପାଠ କରନ୍ତୁ। କୁନି ଭାଇ ଅରୁଣ କୁମାର। ସବୁ ଅକାଳ ଭାଇଙ୍କୁ ବନ୍ଦେ ମାତରମ୍ ଓ ମୋ ହୃଦୟରୁ ପ୍ରଣାମ। ମୁଁ ଏବେ ବୁକ୍ 2 Canto 15 The Kingdom of the Greater Knowledge page number 297 ପଠନ କରିବାକୁ ଯାଉଛି। After a measureless movement of the soul, again returning to these surface fields, out of the timeless depth where he had snuck, he heard once more the slow tread of the hours. All once proceed and leave far away. Himself was to himself his only sin, above the witness and his universe. He stood in a realm of boundless silence, awaiting the voice that spoke and willed the words. A light was round him, white and absolutely, a diamond purity of external sight. A consciousness lay still, devoid of forms, free, wordless, uncorned by sign rules, forever content with only being and bliss. A still existence lives in its own pitch. On the same
ଅଶେଷ ଧନ୍ୟବାଦ ଅରୁ ଭାଇ। ଏହି ପରିସରଟିକୁ ସାବିତ୍ରୀର ପାଠ ଦ୍ୱାରା ମନ୍ତ୍ରମୁଗ୍ଧ କରିଦେଇଛନ୍ତି। ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଚତୁର୍ଥ ପର୍ଯ୍ୟାୟକୁ ଯିବା। ଆମ ଗହଣରେ ଅଛନ୍ତି କୁନି ଅରୁ ଭାଇ। ଏବେ ସେ ଆମକୁ ପ୍ରାର୍ଥନା ଶୁଣିକି ପ୍ରାର୍ଥନା ବୋଲିକି ଆମ ସମସ୍ତଙ୍କୁ ସେଇ ପ୍ରାର୍ଥନା ପରେ ସମସ୍ତଙ୍କୁ ହଜେଇ ଦେବେ। ବର୍ତ୍ତମାନ କୁନି ଭାଇ ଅରୁ ଭାଇଙ୍କୁ ଅନୁରୋଧ କରୁଛି ସେ ତାଙ୍କର ପ୍ରାର୍ଥନା ନିବେଦନ କରନ୍ତୁ। ओम श्री माता शरण नमः। ओम श्री अरविंद शरण नमः। उपस्थित थिबा अप्पा भाई को मोर प्रणाम। माँ सदा आम पाई तो सदा आम पाई खुशी हेबे जदि आम मन भाव रहिथिब तुम इच्छा पुण्य हेउ प्रियसरे कुरुताउ कहूचित अनबराउताउ शिवा रस गौरव करथिबा बहुधीरे प्रवास गौरव करिदबा घरे रही प्रभु हब कगिथिब थरे जा सबु संभव लागुथिब सदा आम पाई खुशी हेबे जदि आम मन भाव यथार्थ नहिथिब मासे पासे होउछंती बहुत दुखते संभव करू रत्ने सदा कौन में मासे पासे होउछंती बहुत सते अनुभव करू हमें संसारे धन भावे तो नासे पासे नाचिले बहुत पासे दिवा पासे पासे नगुसीबे दूरे दिवा जगयवे नाना मोय हवे दिवा जाना में नाना नाना हवे सदा मो पाई खुशी हेबे जदि आम मन भाव यथार्थ रहिथिब जदि आम मन भाव यथार्थ रहिथिब। अति सुंदर प्रार्थना थिला अरु भाईंकर। धन्यवाद अरु भाई। सर्वदा एमती मातृ परिसर निजको सामिल करंतु एवं मांकर दिव्य उपस्थित को अनुभव करंतु। वर्तमान तामे आसी मुख्य पर्याय पहुंची जाइछि। आज आम पाखे अछंती आमर कुनी फुणी सुदीक्षा अपा। आज टॉपिक रही मदर सिंबल। कुनी फुणी कठर आमे किछि सुनिबा ए मदर सिंबल उपरे। मु एबे कुनी फुणी सुदीक्षा अपा को अनुरोध करुछि से तांकर कहिबा आरंभ करिवे। सुदीक्षा अपा। श्री माता शरणम मम श्री अरविंद शरणम मम। समस्त भाई और अपा को मोर प्रणाम। वंदे मातरम। मते आज कहिबाकू सुजोग देइथिबारु मां को अशेष कृतज्ञता। मोर टॉपिक अछि मां को सिंबल। मां
ସମସ୍ତେ ଜାଣିଥିବେ ନିଶ୍ଚୟ ମାଙ୍କ ସିମ୍ବଲ କେମିତି। ମଝିରେ ଯେଉଁ ଗୋଲାକାର ବୃତ୍ତ ଅଛି ସେଇଟା ହେଲା ଦିବ୍ୟ ଚେତନା, ଡିଭାଇନ କନସିୟସନେସ। ତା ଚାରିପଟେ 4ଟି ଶକ୍ତି ଯଥା ମହେଶ୍ୱରୀ, ମହାକାଳୀ, ମହାଲକ୍ଷ୍ମୀ, ମହାସରସ୍ୱତୀ। ତା ଚାରିପଟେ ମାଙ୍କ 12ଟି ଶକ୍ତି, ସେଗୁଡ଼ିକ ହେଲେ 1 ଉଦାରତା, 2 ସମତା, 3 ଶାନ୍ତି, 4 ସତ୍ୟନିଷ୍ଠା, 5 ବିନମ୍ରତା, 6 କୃତଜ୍ଞତା, 7 ପ୍ରଯତ୍ନଶୀଳତା, 8 ଅଭିପ୍ସା, 9 ଗ୍ରହଣଶୀଳତା, 10 ପ୍ରଗତି, 11 ସାହସ, 12 ଶୁଭଭାବ। ପ୍ରଥମେ ଆମକୁ ଜାଣିବାକୁ ହେବ ଦିବ୍ୟ ଚେତନା କଣ। ମାଙ୍କ ଚେତନା ହିଁ ଦିବ୍ୟ ଚେତନା, ସିଏ ହିଁ ଜଗନ୍ମାତା। ଆସନ୍ତୁ ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦଙ୍କ ଭାଷାରେ ଶୁଣିବା ମାଙ୍କ ପରିଚୟ। ଏକ ସମୟରେ ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦଙ୍କୁ 3 ଦଫାରେ 3ଟି ପ୍ରଶ୍ନ କରାଯାଇଥିଲା। 1 ଆପଣ ଯେଉଁ ମା ବହିରେ ଯାହାଙ୍କ ସମ୍ବନ୍ଧରେ ଲେଖିଛନ୍ତି ସେ କଣ ଏଇ ମା? 2 ଏଇ କଣ ବ୍ୟଷ୍ଟି ରୂପିଣୀ ଜଗନ୍ମାତା ଯିଏକି ତାଙ୍କର ବିଶ୍ୱାତୀତ ଓ ବିଶ୍ୱଗତ ସମସ୍ତ ବୃହତ୍ତର ଶକ୍ତି ସଙ୍ଗରେ ନେଇ ଏହି ସାକାର ଦେହ ଧରି ଅବସ୍ଥିତ ହୋଇଛନ୍ତି। 3 ସ୍ୱୟଂ ଆଦ୍ୟାଶକ୍ତି ଜଗନ୍ମାତା କଣ ଆମ୍ଭମାନଙ୍କ ଉପରେ ତାଙ୍କର ଅପାର ସ୍ନେହ ବଶରେ ଏଇ ଭ୍ରାନ୍ତି, ମିଥ୍ୟା, ତମିଶ୍ରା ଓ ମୃତ୍ୟୁପୂର୍ଣ୍ଣ ଜଗତରେ ଆମ୍ଭମାନଙ୍କ ପାଖରେ ସଶରୀରେ ଆସି ଉପସ୍ଥିତ ହୋଇଛନ୍ତି। 3ଟି ଯାକ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତରରେ ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦ କହିଥିଲେ ହଁ। ଆଉ ସେ କହିଛନ୍ତି ପୂର୍ଣ୍ଣ ଯୋଗରେ ସାଫଲ୍ୟ ଲାଭ କରିବାକୁ ହେଲେ ଆମ୍ଭମାନଙ୍କୁ ଏକାନ୍ତ ଭାବରେ ଏହି ଜଗନ୍ମାତାଙ୍କ ନିକଟରେ ହିଁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ଆତ୍ମସମର୍ପଣ କରିବାକୁ ହେବ। ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦ କହନ୍ତି ଭଗବାନ ମୂଳତଃ ଏକ ଏବଂ ଅଦ୍ୱିତୀୟ, କିନ୍ତୁ ତଥାପି ସେ ତାଙ୍କର ଏହି ଜଗନ୍ମାତାଙ୍କ ଭିତରେ ଦେଇ ନିଜକୁ ସାରା ବିଶ୍ୱରେ ଅଭିବ୍ୟକ୍ତ କରିଛନ୍ତି। ଆଉ ଏହି ମାତ୍ର ଅଂଶର ଭିତର ନେଇ ହିଁ ସେହି ମୂଳ ସାନ୍ନିଧ୍ୟ ମିଳିବ। କିନ୍ତୁ ଜଗନ୍ମାତାଙ୍କର କୌଣସି ବିଶେଷ ଚେହେରା ନାହିଁ। ସେ ଅବ୍ୟକ୍ତ, ଅଚିନ୍ତ୍ୟ ଓ କଳ୍ପନାତୀତ। ସେ ବହୁ ବିଚିତ୍ର। ସେ ହିଁ ଅନୁଯାୟୀ। ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦ ଜଗନ୍ମାତାଙ୍କର ମୋଟାମୋଟି 4ଟି ଅଭିବ୍ୟକ୍ତ ସ୍ୱରୂପର ବର୍ଣ୍ଣନା କରିଛନ୍ତି। ଅଭିବ୍ୟକ୍ତର ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାଶ ଅନୁସାରେ ମାହେଶ୍ୱରୀ, ମହାକାଳୀ, ମହାସରସ୍ୱତୀ, ମହାଲକ୍ଷ୍ମୀ। 1 ମାହେଶ୍ୱରୀ। ମାହେଶ୍ୱରୀ ହେଉଛନ୍ତି ସର୍ବଶ୍ରେଷ୍ଠ ଶକ୍ତିମୟୀ ଜ୍ଞାନମୟୀ ଦେବୀ। ସେ ଧୀର, ସମଦର୍ଶୀ, ନିଜ ସଂକଳ୍ପରେ ଅବିଚଳିତ, ପ୍ରତ୍ୟେକ ମନୁଷ୍ୟର ପ୍ରକୃତି ଅନୁସାରେ ତାହା ଉପରେ କ୍ରିୟା କରନ୍ତି। ମନୁଷ୍ୟର ମନ, ବୁଦ୍ଧି ଓ ଇଚ୍ଛା ଶକ୍ତିକୁ ଏହି ବ୍ୟାପକ ଜ୍ଞାନର ବିଶାଳତା ଭିତରକୁ ଉନ୍ନୀତ କରନ୍ତି। ମହାକାଳୀ। ମହାକାଳୀ ହେଲେ ବଳବୀର୍ଯ୍ୟ ସ୍ୱରୂପ। ସେ ଅଛନ୍ତି କ୍ଷିପ୍ରତା ସକାଶେ, ଆଶୁଫଳଦାୟୀ ପ୍ରକ୍ରିୟା ସକାଶେ, ଅସୁରଙ୍କ ପ୍ରତି ଭୟଙ୍କର। ତାଙ୍କର ମୁଖମଣ୍ଡଳ ଭଗବତ୍ ବିଦ୍ୱେଷୀ ପ୍ରତି
ନିର୍ମମ ନିଦାରୁଣ ତାଙ୍କର ଚିତ୍ତ, କାରଣ ସିଏ ବିଶ୍ୱଲୋକର ରଣରଙ୍ଗିଣୀ। ସଂଗ୍ରାମରେ କେବେ ବି ପଶ୍ଚାତ୍ପଦ ହୁଅନ୍ତି ନାହିଁ। ଏହାଙ୍କର ସ୍ନେହ, ଏହାଙ୍କର କ୍ରୋଧ ପରି ସୁତୀବ୍ର। ତିନି ମହାଲକ୍ଷ୍ମୀ। ମହାଲକ୍ଷ୍ମୀ ହେଲେ ଶାଶ୍ୱତ ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ ଓ ସଂଗତି ବିଧାନର ଉତ୍ସ। ତାଙ୍କ କ୍ରିୟାର ଅଭାବରେ ଜ୍ଞାନ ଓ ବୀର୍ଯ୍ୟ ଥିଲେ ମଧ୍ୟ ସମ୍ୟକ୍ ପୂର୍ଣ୍ଣତା ଲାଭ କରେ ନାହିଁ। ଏହାଙ୍କ ଶକ୍ତିରେ ସକଳ ପ୍ରକାର କ୍ରିୟା, ଛନ୍ଦ ଓ ଆନନ୍ଦର ଭରି ଉଠେ। ଏହାଙ୍କୁ ଖୁସି ରଖିବା ପାଇଁ ତୁମ ଅନ୍ତର ଓ ବାହାରେ, ଚିନ୍ତାରେ ଓ କର୍ମରେ ଗୋଟିଏ ସଂଗତି ଓ ସମତା ବଜାୟ ରଖିବା ଆବଶ୍ୟକ। ଯେଉଁଠି ପ୍ରେମ ଓ ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟର ଅଭାବ, ଯେଉଁ ପ୍ରେମ ଓ ଭକ୍ତି ସାଙ୍ଗରେ ସ୍ୱାର୍ଥପରତା ଓ କାମନା ମିଶିଥିବ, ସେଠି ମଧ୍ୟ ସେ ବିମୁଖ ହେବେ। ଚାରି ମହାସରସ୍ୱତୀ। ମହାସରସ୍ୱତୀ ହେଲେ ସର୍ବନିଷ୍ଠା ମାଙ୍କର କର୍ମଶକ୍ତି। ତାଙ୍କରି ଉନ୍ନତ ଓ ଶୃଙ୍ଖଳାର ମୂର୍ତ୍ତି। କାର୍ଯ୍ୟ ନିଷ୍ପାଦନର କ୍ଷମତାରେ ପରମ ନିପୁଣା। ସ୍ଥୂଳ ପ୍ରକୃତିର ନିକଟତମା, ଅଯତ୍ର ଅବହେଳା, ଆଳସ୍ୟ ଉପରେ ସେ ଏକେବାର ବିରୂପ। ଜୋଡ଼ତାଳି ଦେଇ ଶୀଘ୍ର କାର୍ଯ୍ୟ ଶେଷ କରିବା ତାଙ୍କର ପ୍ରକୃତି ନୁହଁ। ସମସ୍ତ କାର୍ଯ୍ୟକୁ ସେ ଖୁଣ୍ଟିନାଟି ପର୍ଯ୍ୟବେକ୍ଷଣ କରନ୍ତି। ମାହେଶ୍ୱରୀ, ମହାକାଳୀ, ମହାଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ କାର୍ଯ୍ୟ ଶେଷକୁ ମହାସରସ୍ୱତୀ ସେ ସବୁ କାର୍ଯ୍ୟକୁ ନିର୍ଭୁଲ ଭାବରେ ସମାପନ କରନ୍ତି। ବର୍ତ୍ତମାନ ମୁଁ 12ଟି ଶକ୍ତି ବିଷୟରେ କହିବି। 1. ସତ୍ୟନିଷ୍ଠା। ନିଜକୁ କେବେ ଠକିବ ନାହିଁ। କିଛି କାମନା, ପସନ୍ଦ ଅପସନ୍ଦ ନା ଆକର୍ଷଣ ବିକର୍ଷଣ କରିବ ନାହିଁ। ସବୁ ବସ୍ତୁ ପ୍ରତି ସତ୍ୟ ଦର୍ଶନ ଓ ପ୍ରତ୍ୟେକ ବସ୍ତୁ ନିଜ ସ୍ଥାନରେ ରହିବା ଦରକାର। 2. ବିନମ୍ରତା। ଆମେ ଭଗବାନଙ୍କ ବିନା କିଛି ନୁହଁ। ତାଙ୍କ ବିନା କିଛି ଭାବି ପାରିବା ନାହିଁ କି କିଛି କରିପାରିବା ନାହିଁ। ଏହି ଭାବ ସବୁ ସମୟରେ ଯେମିତି ରହିବ। ଭଗବାନଙ୍କ ପ୍ରତି ନମ୍ରତା। 3. କୃତଜ୍ଞତା। ଭଗବାନ ବିଶ୍ୱରେ ଉପସ୍ଥିତ ରହିଛନ୍ତି। ତାଙ୍କର ଅସ୍ତିତ୍ୱ ଅଛି। ସେ ଆମର ଆରାଧ୍ୟ ଦେବତା। ସବୁବେଳେ ଆମ ମଧ୍ୟରେ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଓ ପରୋକ୍ଷ ଭାବରେ ଏହି ଭାବନା ରହିବା ଉଚିତ ଯେ ଭଗବାନ ଅଛନ୍ତି। ତୁମ ବିନା ମୁଁ କିଛି ନୁହେଁ। ତୁମ ପାଇଁ ମୁଁ ଅଛି ଓ ସାରା ସୃଷ୍ଟି ମଧ୍ୟ ଅଛି।
ଚାରି ପ୍ରଯତ୍ନଶୀଳତା। ଏହା ଦ୍ୱାରା ଆମେ କଠିନ ଅବସ୍ଥାକୁ ଅତିକ୍ରମ କରିପାରିବା। ଆନ୍ତରିକ ପ୍ରସନ୍ନତା ରହିବ। ହସି ହସି ସମସ୍ତ ସମସ୍ୟାର ସମାଧାନ କରିପାରିବା। ଗ୍ରହଣ ଶକ୍ତି ଅଚଳ ଓ ଅଟଳ ରହିବା ଆବଶ୍ୟକ। ଭଗବାନଙ୍କ ପାଇଁ ସର୍ବଦା ଲାଗି ରହିବା। ବାଞ୍ଜି ଅଭିପ୍ସା ନିଷ୍କାମ ଓ ବିନା ଅହଙ୍କାରରେ ଦିବ୍ୟ ସଂକଳ୍ପ ନେଇ ଭଗବାନଙ୍କୁ ଚାହିଁବା। 6. ଗ୍ରହଣଶୀଳତା ମାଙ୍କ ଉପସ୍ଥିତିକୁ ଗ୍ରହଣ କରିବା ଓ ଅନୁଭବ କରିବା। ତାଙ୍କୁ ନିଜ ଭିତରେ କାର୍ଯ୍ୟ କରିବାକୁ ଦେବା। ସତ୍ୟ ଓ ନମ୍ରତା ସହିତ ନିଜ ଭିତରେ ସନ୍ତୁଷ୍ଟ ରହିବା। 7. ପ୍ରଗତି ପାର୍ଥିବ ଜୀବନର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ହେଲା ପ୍ରଗତି। ତୁମେ ଯଦି ପ୍ରଗତି କରିବା ବନ୍ଦ କରିଦେବ ତାହେଲେ ତାହା ମରିବା ସଙ୍ଗେ ସମାନ। ତୁମେ ଆଗକୁ ବଢ଼ିପାରିବ ନାହିଁ। 8. ସାହସ ଅଦମ୍ୟ ସାହସ ଆତ୍ମଦାନ ଆମକୁ ହିସାବ କିତାବ ଲାଭ କ୍ଷତି କିମ୍ବା ପ୍ରମାଣ ପାଇବାର ଇଚ୍ଛା ନଥିବ। ସବୁ କ୍ଷେତ୍ରରେ ତୁମକୁ ସୁରକ୍ଷା ପ୍ରଦାନ କରିବ। ସ୍ଥିର ଓ ଆଶ୍ୱସ୍ତ ରହିବ ସମସ୍ତ ସମସ୍ୟାର। 9. ଶୁଭଭାବ ଏହି ଗୁଣଟି ଅନିବାର୍ଯ୍ୟ। ସବୁ କ୍ଷେତ୍ରରେ ସୁରକ୍ଷା ପ୍ରଦାନ କରିବ। ନିଃସ୍ୱାର୍ଥ ଭାବରେ ସମସ୍ତଙ୍କ ପ୍ରତି ପ୍ରେମ ଓ ଶୁଭଭାବ ରହିବା ଉଚିତ। 10. ଉଦାରତା ଅନ୍ୟ ଆନନ୍ଦରେ ଆନନ୍ଦିତ ହେବା। ସମସ୍ତଙ୍କୁ ପ୍ରତି କୌଣସି ହିସାବ ନ ରଖି ଦେଇଦେବା। ସେ କେବେ ଯେମିତି ଦୁଃଖୀ ହେବେ ନାହିଁ। 11. ସମତା ଅତ୍ୟନ୍ତ ସ୍ଥିର ରହିବା। ବିଚଳିତ ନ ହେବା। ବ୍ୟକ୍ତିଗତ ଭାବନାରୁ ମୁକ୍ତ ହେବା। ସର୍ବଦା ଆଦର୍ଶ ସ୍ଥିତିରେ ରହିବା। ଅନ୍ତର ସ୍ଥିତିରେ କାର୍ଯ୍ୟ କରିବା। ଏହାର ସହାୟତାରେ ସବୁ କର୍ମରେ ପ୍ରଗତି କରିପାରିବ। 12. ଶାନ୍ତି କେତେବେଳେ ବିଚଳିତ ହେଲେ ମାଙ୍କୁ ଭାବନାରେ ରଖି ନିଜ ଭିତରେ ନିଜକୁ ସର୍ବଦା କୁହ କେବଳ ଶାନ୍ତି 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 ଆଉ ପରିଣାମ ଆସିବ ଖୁସିର। ତୁମେ ପ୍ରତି କୋଶାଣୁରେ ଶାନ୍ତି ଆଣିପାରିବ। ଏହା ଏକ ସକାରାତ୍ମକ ଗୁଣ। ଏହା ଏକ ନୀରବ ନିଶ୍ଚଳତା। ଶେଷରେ ଏହି ଆଲୋଚନାକୁ ମାଙ୍କ ପାଦ ପଦ୍ମରେ ନିବେଦନ କରି ଅଶେଷ କୃତଜ୍ଞତା ଜଣାଉଛି। ସମସ୍ତଙ୍କୁ
धन्यवाद ओ वंदे मातरम। अशेष अशेष धन्यवाद कुनी भणी सुदीक्षा। जहा हो आमे सुदीक्षा ठारू ये मांक सिंबल बा मांकर प्रतीक भितर मातृ प्रतीक उपरे सब किछि सुनिलु एवं आउ मु किछि किछि तारि उपरे कहूछि। केन्द्रत्व वृत्त रही ताकि दिव्य चेतनार सूचक जहाको कि आमको सुदीक्षा बाबा भी कहिसेंती डिवाइन कॉन्शियसनेस। आउ चारोटी पाखुड़ा रही ताकि मांकर चारोटी शक्तिर सूचक जोटे कि कौन कौन ना महेश्वरी, महाकाली, महालक्ष्मी और महासरस्वती। एवं आउ जो 12टी पाखुड़ा रही तार बाहर साइड रे भीतर जो इनर चारोटी रहिला देन जो बाहर जो 12टी पाखुड़ा रही मांकर कर्म पई अभिव्यक्त तांकर निजर 12टी शक्ति। और ये जो प्रतीकर केंद्रीय वृत्त होची कोन ना विश्वातीत बा ताकू अदिति बिली आमे कहूछु। भीतरस्थ चारि गोटी पाखुड़ा अतिमानस रु अधिमानस पर्यंत क्रिया करुथिबा चारि शक्ति। तापरे मांकर जो 12टी शक्ति रहिला आंतरिकता सिंसिरिटी, नम्रता ह्यूमिलिटी, कृतज्ञता ग्रेटिट्यूड, अध्यवसायी परसिवरेंस, अभिष्ठा एस्पिरेशन, ग्रहणशीलता रेसिप्टिविटी, अग्रगति प्रोग्रेस, साहस करेज, साधुता गुडनेस, उदारता जेनरोसिटी, समता इक्वालिटी, शांति पीस। आंतरिकतार अर्थ ए 12टी शक्तिर स्पंदन विषय किछि हमें जानिबा। आंतरिकता कहिले आंतरिकतार अर्थ हैला प्राप्त होइथिबा मु किछि मांकर मेसेज कहूची प्राप्त होइथिबा उच्चतम चेतना और उपलब्धिर स्तर को सतर समस्त गतिवृत्ति को उत्तोलित करिनेबा। आंतरिकतार दाबी हैला केंद्रीय भागवत संकल्पर चतुर्दिगरे समस्त अंश और गतिवृत्ति सह समस्त सतार ऐक्यीकरण तथा संगति विधान। आंतरिकतारे आउ एक मेसेज सिंसिरिटी इज आवर सेफगार्ड। आंतरिकता ही हमर रक्षा कवच। इनसिंसिरिटी इज द सर्टिट्यूड ऑफ विक्ट्री। अर्थात आंतरिकता मध्य ही रही विजय निश्चयता। बी सिंसियर एंड द डिवाइन विल बी ऑलवेज विथ यू। आंतरिक हो भगवान सब बेले तुम सहित रहिबे। तो ये आंतरिकतार ये मेसेज रु आमे जहा जानुछे आमको सदा सर्वदा मांक प्रति आंतरिक हबाकू पड़िबो। देन नम्रता बा ह्यूमिलिटी भौतिक स्तर स्वभाव रे दिव्य परम सतांक प्रति विनय भाव रूपांतर लगी प्रथम आवश्यक मनोभाव। ह्यूमिलिटी रे एही मेसेज टी मा देछंती। देन कृतज्ञता ग्रेटिट्यूड श्री अरविंद को आमर कृतज्ञता जणाइबा निमंते तांको शिक्षार एक जीवंत आदर्श होई उठिबा अपेक्षा अधिक फल आमे किछि करि परिबा नाही। सीमा अध्यवसायी परसिवरेंस जहा तुम्हें आज करने को समर्थ हुई ना
काली तुम्हें ताहा हासिल करिवो। अध्यवसाय करि चलो एवं तुम्हें विजय हासिल करिवो। जेमती कि आज ये पाठचक्र हो आमे एमती जदि रेगुलर ए पाठचक्र रे आमे निजको जड़ित रखिबा बा सदा सर्वदा ए पाठचक्र करि चलिबा ताहले आमे निश्चिंत मां को पाखरे पहुंची परिबा एवं समस्ते जने जने दिव्य कर्मी होई उठिबा। आउ आज कुनी कलिका माने तांकर जो अध्यवसाय जारी रही ताहा निश्चिंत तांको दिने ना दिने आगु को नहीं चलिबो। अभिष्टा एस्पिरेशन हे परम प्रभु आपण को जानिबा पई एक अदम्य इच्छा मो मध्यरे जागृत हेउ। मु ए अभिष्टा करूछि जेपरि कि मोर जीवन आपणक सेवा प्रति संपूर्ण अर्पित होई रहिथियो। सबु बेले हमको से अभिष्टा हमर मां को प्रति सदा सर्वदा लागि रहू। हमर संपूर्ण जीवन जेमती मां को पाखरे समर्पित हेउ तांकरी सेवा पई आमे निजको नियोजित करिबा। ग्रहणशीलता रेसिप्टिविटी नीरवता मध्यरे रही सबुठु बेसी ग्रहणशीलता। आहुरी मध्य एक निश्चल नीरवता मध्य ही सर्वबृहत कार्य साधित होता है। आस आम्भे माने नीरव रहिबाकु शिक्षा करिबा जहा फଳରେ कि भगवान हमको तांको कार्य रे लगाई परिबे। ताले ग्रहणशीलता रे मांकर मेसेज रे मां हमको कहउचंती नीरवता ही सब किसी को साधित करि परिबो। तो हमको सदा सर्वदा नीरव रहिया पई पड़िबो। तो नीरव रहिले आमे सब किसी को ग्रहण करि परिबा। द रेसिप्टिविटी पावर टी भी हम भीतर डेवलप करिबो। जो जिंस हमर माने हबा को बेसी डिफिकल्ट होची ता हमें इजीली गेन करि परिबा जदि हमें ए रिसेप्टिविटी पावर को डेवलप करिबा बा ग्रो करिबा। तापरे होची अग्रगति प्रोग्रेस। जनक पई सबटो महान विषय हला यथासाध्य अग्रगति साधन। पार्थिव स्तर रे आसुथिबा बाधा सकल रूपांतर क्रियार एक अंश विशेष एवं से सब को शांत भावे ग्रहण करिबा उचित। एइट्रे करेज साहस अग्रगति मंथर होई पारे पतन बारंबार होई पारे किंतु जदि एक साहसिक संकल्प रक्षा करा जाए तेबे तुमे निश्चय दिने विजय लाभ करिवो एवं देखिबो जे विद्यमान सत्य चेतना सम्मुखरे सकल बाधा विपत्ति मिले जे निश्चन्न होई जाइछि। लोकों को प्रतिक्रिया जेते अप्रीतिकर हेउना काहेकि से सब को नै आदौ विब्रत होना। साधुता गुडनेस भल को भल पाओ बोली भल कार्य कर। पुरस्कार पाइबार आशरे कदापि ताहा कर नहीं। भल हेबारे आनंद लागि ही भल हुओ। भल हेले अन्य माने तुम प्रति कृतज्ञ रहिबे बोली भल हो नहीं। उदारता जेनरोसिटी उदारता केवल देबार ही लागि थाए ताहा बदले रे आउ कोन सब पाइबो बोली आदौ चिंता करन थाए। समता इक्वालिटी परिपूर्ण हेबाकु हेले एक अपरिवर्तनीय स्वतःस्फूर्त और प्रयासहीन समता रखिबा अवश्य भावी। सकल परिस्थिति सकल घटना और सकल संपर्क क्षेत्र रे जहा कि स्थल हेबा मानसिक हेउ सेगुड़िकर स्वभाव और प्रभाव निर्विशेष रे से समता अवश्य रहिबो। शांति पीस दुईटी कथा तुम कदापि भूलिब नहीं। से दुईटी कथा है श्री अरविंदर करुणा एवं मांकर भल पाइबा एवं ये दुईटी वस्तु को सांगरे धरी तुम अविचल और धैर्य युक्त भाव संग्राम करी जाउथिबो। शत्रु माने अवश्य निर्मूल होई जिवे एवं
विजय स्थायी भाव हासिल हो पार। बाहर साहस भितर शांति एवं दिव्य परम सत्ता कृपा उपरे संपूर्ण भाव अटल रही एक विश्वास। यही 12टी गुणर नाम सह मु खाली से 12टी गुणर कलर टिके कहि दोची। सिंसिरिटी होची लाइट ब्लू, एस्पिरेशन को गोल्डन येलो कह जाउची बा स्वर्णाभ हळदिया जहाँ को आम अभिप्सा कहूचे। गुडनेस वायोलेट मंगलमयता बैगनी कलर कह जाउची। ह्यूमिलिटी डार्क ग्रीन विनम्रता, गार्ड सबुज, रेसिप्टिविटी ऑरेंज ग्रहणशीलता, जेनरोसिटी पर्पल उदारता जहाँ की फिका लाल, ग्रेटिट्यूड लाइट ग्रीन कृतज्ञता फिका सबुज, प्रोग्रेस वर्मिलियन प्रगति सिंदूर, इक्वानिमिटी अल्ट्रा मारीन ब्लू समता, स्वच्छ समुद्र नील, परसिवरेंस लाइट येलो अध्यवसाय फिका हलदिया, करेज रेड साहस लाल, पीस डीप ब्लू शांति गार्ड नील। माँ निकट मोर प्रार्थना जे माँ एमती आम सहित रही यही पाठचक्र को आगक नहीं चलतु। पाठचक्र होची आम समस्त जीवन एक पहाच तुल्य। जेमती आमे छात उपर को जीवा पई किछि स्टेप आवश्यकता पड़े, सेमती माँ को निकट रे पहुंचीबा पई बा माँ को आदर्श रे अनुप्राणित हेबा पई एवं माँ को आम जीवन रो व्रत करिबारे एई पाठचक्र ही मुख्य भूमिका ग्रहण करिबो। आज रही कुनी कुनी शिशु कलिका माने काली समस्ते एक एक दिव्य मानव हुई एही समाज रे पाद थापिबे एवं निजर आलोक रे सारा विश्व को आलोकित करिवे। शेषरे मो माँ को पाखरे पुणी कृतज्ञता भरा प्रणाम जणाइबी एवं आज पाठचक्र जोग देथिबा समस्त मातृ अपा भाई को धन्यवाद जणाइबी। एमती सब बेले ही कुनी कुनी कलिका मान को उत्साहित करंतु एवं तांको प्रेरणा जोगाई देथांतु। माँ